छत्तीसगढ़ के एक ऐसे गांव जिहां के मनखे मन ह सरपंच बने बर डर्रावत हे। अब आप मन पूछहू कि काबर? काबर कि उहां पिछले 12 साल म चार झन सरपंच के मौत हो गे। चार सरपंच होइस, चारों सरपंच के मौत हो गे। पूरा मामला हे धमतरी जिला के भटगांव ग्राम पंचायत के, जिहां 2010 में चुनाव होइस, ओकर बाद पद में रहिते एक झन सरपंच के बीमारी से मौत हो गे। ओकर बाद उपचुनाव होइस, उपचुनाव ल जीत के जे सरपंच रहिस, ओकरो मौत हो गे। ओकर बाद में 2020 में जब पंचायत के चुनाव होइस, त एक झन सरपंच अउ बनिस, ओकरो मौत हो गे बीमारी से। ओकर बाद में उपचुनाव होइस, उपचुनाव जीतइया सरपंच के ओकरो मौत हो गे। ओकर बाद में अब लोगन मन में डर बैठ गे हे कि ये सही में सरपंच के पद में रहिते मौत होथे, मतलब कहीं कारण हे का? अंधविश्वास और अफवाह ऐसे फैले हावे लोगन मन के मन में कि अब कोनो ह सरपंच बने बर घलो डर्रावत हावे। ये पूरा मामला हे धमतरी जिला से लगे हुए 7 किलोमीटर दूरिया भटगांव ग्राम पंचायत के। त उहाँ ये अंधविश्वास हरे, जतिक मुँह वतिक बात ऐसे ढंग के होवत हे। अब अवइया चुनाव म का उठही कि नहीं उठे, एकर कोई ठिकाना नहीं हे। खैर, ये मामला में आप मन के विचार का हे, तेला जरूर बताहू संगवारी हो।